घोर कष्टोद्धारण स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारी स्नुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. त्वं नो माता त्वं पिता नोऽधिपस्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं. त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदैन्यं. त्रातारन्नो वीक्ष ईशास्त्रधूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. ज्ञानं त्राता नापि दाता न भर्ता तत्त्वो देवत्वं शरण्योकहर्ता. कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. धर्मो प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं. भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. श्लोकपञ्चकमे दद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्तास्ते स श्रीदत्तप्रियो भवेत्. इति श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचित घोरकष्टोद्धारणं स्तोत्रं संपूर्णम्. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. गुरुदेव दत्त.